महाराज जनरल में ऐसी बैठे के नहीं थे। मनीषा जी खाए हो जा जतना ही कुर्सी खाली बा सारा कुर्सी बटोर के पिकअप पल्ला दो जाके तले खमनी के गाँव तली जा ने पतल बिगल बा पतल जाके हुराम लाग के कह हेलो रुको रुको तार जवाब जो होले बने रुको। अरे राम हो राम बड़का बड़का बोलिया लोग हमरा लगे फेल हो जाला। अरे महाराज बैलवा संग दामो वाला गला 50,000 अब मैं कह ठईवा 1200 नु उहो बुझला से कि हमरो दाम लगे जा 50,000 अब वो ठईवा नहीं के बुझत कि एक खोरा के दवाई में हम चीत हो जाए बाकी अठैल अपना के अठैल बुझत कहां पारे से। अरे बुझो सो रोनी में हो चलिए अभी बड़ा ही सुंदर भाव में बड़ा ही सुंदर मिजाज में गाना बजाना गाना बजाना बजाना गाना नाच नृत्य भाव कनखी मटकी इन्हें होने के बाद सब सुनी सब है। पढ़ल लिखल में लिखल पढ़ल में अंतर होखेला। क्या कहना है बाबूजी? अरे कह दिया तालाबे साहब मूर्धनी से डंटी से के न लिखा हम फेर में बानी नु तारा के झाल बजावल छोड़ा के कोनो कॉलेज के प्रिंसिपल बना दे और कॉलेज के जौना कॉलेज में तू लइका जब प्रिंसिपल बन जेबन नु जब कॉलेज के ओ कॉलेज के जितना लइका निकलिया सब सरवा चोर बन जाइए। अरे 3 गो पढ़ाई पढ़ ले बानी। अच्छा कमल कौन हो? स्लेट पिंसी ना बोरा। अच्छा का भाई पढ़े कई दिन गइल बड़ो? 3 दिन सर 3 दिन माइक में बोल 3 दिन काका लगा रहे हम स्लेट के गोधन कूट देनी। अच्छा अब बोरवा के पिंसिनिया चबा गइनी। अच्छा अब बोरवा के 4 बोरवा के चोटी सिवा देनी। अच्छा आ 4 बजे भोरवा में ठेकैता के परिया ओढ़ेले प्रोग्राम में चलावेले त ठेकैता के पारी ओढ़ेले आ प्रोग्राम में से रामनाथ भाई घरे चले त उ चट्टी ओढ़ेले। हेलो हेलो चली बड़ा ही सुंदर गाना बजेला सुनी सब है। बाकी रे को बात बा मनीषा राज एगो बात बा हमनी के जेंस होई जा मजमा लगी कि ना लगी नो गारंटी बाकी फिर भी हम लोग मजमा लगा देते हैं क्योंकि हम प्रोग्राम ऐसे गाते हैं जैसे मदारी का खेला हो। डुगडुगी बचाइए डुगडुगी बचाइए सांप दिखाइए और बाद में जंतर बेचकर घरे चल जाइए। बाकी तू महिला हो के तहार चटक होत नहीं के काहे हमें फिर में साफ हल्लुक बानी रहुआ हल्लुक बारो हल्लुक बाड़ी त हवा भर के उनका के फुलइबो। बड़ी सुंदर गाना बजेला सुनी सब है। कहत कावरी कहली हो कि नरकों में जगह ना मिली हम तो नरक में जगह खोजता नहीं हम चाहता नहीं कि नरक में जाएं अपना नरक में हमरे के जगह दी रहुआ ई रौरा पार्टिसिपेट करता देखी हम हथियार व्यास ना है हम गाना बजाना गाते हैं मस्ती में हम हमारे गाना बजाना में खाली लोग एंजॉय ना करेला गावहू वाला एंजॉय करेला। ए भैया हम ही यदि टेंशन में हो जाए तो गावे देखे वाला लोग पर तो विपद पड़ जाए। हमार समय भैया घड़ी केहू के लगे नहीं खे सिस्टर चाचा टाइम इज मनी टाइम इज गोल्ड 1 मिनट के समय केहू लगे फालतू नहीं खे बोलावत ताली के हेले आवो आउ जाता रे होले 1 मिनट के रुके के चाहत नहीं खे हे रात में अपन चैन सुकून के नींद छोड़ के यदि हमनी के प्रोग्राम देखे के आइल बा समय देता हमनी के सब लोग के एंजॉय एंटरटेनमेंट करावे के बा। यू आर राइट कहे कि हम जकार्ता को धोखा नहीं देते हैं धोखा देने वाला व्यास नहीं है। ए बाबूआ कह तरीके कहां धारी छीतनी कहां धारी सागरे आ मनीषा मरली मोटकी त मनीषा चल के लौटल भाग रे ना तो हमार तो इतना दिन खराब हो गल बाकी तू ही मटकी मरब बाकी तू मटकी मर रहा तो ठीक बा अपने कहलिए कि मनीषा मरली मटकी हमार मटकी कहे ठीक नहीं लगा
काहे हम चित पर चढ़त नहीं छी का अरे महाराज का कहे के बा लोहरनी का भार ना होई लोहरनी का भार ना होई सच्चा मित्र का बगदार ना होई मनी सराज तेरा मुस्की मारला से सिक्सी आदत दिखाइला से हई मनी सा चलवत हर भातार ना हे बबुआ देखी हमरा जोरे को नहीं गावे के बा तो सब टेंशन फ्री होके कहे के कहो कलकार बारे सो एक देखो कमजोरी तहरा में बा तो खून चढ़ावा भिंडिया का भुजिया चौथा खा विटामिन बाय में विटामिन वाला डॉक्टरों साहब होई का रहुरा पुरान के डाइट प्लान बताओ तनी बड़ी बढ़िया डॉक्टरों साहब होई के ए बबुआ कलाकार में गंभीरता होके के चाहिए स्थिरता होके के चाहिए यदि 10 को बात बोल देले बानी तो 20 को बात सुने के जहिया बर्दाश्त कर ले तो हिया सर्व मार्केट में एकदम चह चह होके लागल आई बात कोनो सर्वा में बा नहीं घड़ी के जतना बारे से ऊ कहिए से तो ठीक बा जहां जे रउआ उठ के धंसो दी कि बुझाई के ओकनी के पहिल विदा होता पुका तारे लोग के विवाह ठीक चलते है घड़ी चोरी मारो हम छोरे के नहीं के लागल रहे के बा पाइन कहू देवे एक और बात कहलू हो कि ये घड़ी के देवर बारे सो कि हाथ धरते धरते मूड़ी पर चढ़ जाता रे सो काहे ना चढ़ सो अरे छोरी अगर भौजी हो के तहरा खानी आ चढ़े के मौका दी तो चढ़िए से ना खाली चढ़बे ना करिए सो प्यारो करी है सर बहुत कुछ कीन के लिए है सर जान जा अरे छोरी हुआ के बिना पढ़े लिखल बोका एचडी बोका हई हुआ के देखा तो कितना बढ़िया कोर्स भैया बात कहत रह सो और हमना कैसन बोलता बोले आवत नहीं खे बोलत कैसन बा पांच चाचा ये घड़ी ब्यास बनने में कोनो खर्चा थोड़ी बा ना 500 के धोती किन ली 500 के कुर्ता किन ली एगो गमछी किन ली एक दूगो दो चार गो अंगूठी पहन के ब्यास हो जाई वो बुझाई को जब विद्वान श्रोता भेटा जाई है तारा तनियो मनियो कथा गावे के चाहत रहल अरे छोरी हुआ के याद नहीं खे कौनो कथा गावे के चाहत रहल लोग देख लोग थहबो करेला ब्यास के कि इनका के छोड़ दे तनी का गावत है तो हमने के यहाँ सब कहलिए कि अपना मन से गाई तो हम अपन कथो गा देनी भजनो गा देले दाड़ियो गा देनी अब मूर्ति ना रखाई दुर्गा जी के पूजा भइल तब हमने कहल बनी जा दुर्गा जी के पूजा ना होई तो हमरा के बोलाई ना मनीषल चल इतना सुंदर नहीं खन कि लोग कहि कि मनीषल चल हई बैना तोहली आ गाड़ी पर चढ़ के आ जाई रउरा के हमरा देखे के मन करता बबी बनारस के पान भैलू गुरी लगता कि अब के सयान भैलू अच्छा और कुछ कहा रह दियो अच्छा भैया ऐसा है अब हमने का गीत संगीत तीसर का पारी तीसर का चरण में पहुंचल बाटे
रखे भैया कंट्रोल कर रखे भैया ये बड़ा बाउर लगे ना सिटिया सिटिया कर रोक के रखे बड़ा सुंदर बोला तटे अभी आई तने हमनियों की तरफ से गीत संगीत से सेवा रही हम तो शुरुए में कहनी हां यहाँ के कहतन मुनीसा जी रोरा पगलाता नहीं कि पगलाए वाला बानी लेकिन रिजल्ट तो सामने लौक गए हम तो औरा सब मजाक बुझत रहनी है चाचा जी हम तो औरा जैसे मजाक समझत रहनी है कि ई झूठो हो सकेला लेकिन अपन रोल तो दिखाई दे होनी रहो आखिर पागल होइए गनी रहो आखिर पागल होइए गई नहीं रहो लेकिन मनीष भैया हमने से केहू कहला था पागल हो जाला एगो सर्वर आते पागल हो गए इतना पागल भई रहे ऊ सब तो ठीक बटे बार बार होई कहां चल जाता री अरे जाता रे गांजा मारे अरे वहां के झलवहिया कहतनी ए ब्यास जी सुनी सुनाई कादू हो महिला हई हई महिला हई ए कौन वाला रे केने गनी हो उतर के ओही मुहवा से दीदिया कह देती अरे रे बाघावा मान जो न तो मनाते मान तो बकरी बना दो उस तरह का बाघ से वो बेटी चोदवा ए बेटी बेचावा ध्यान से ई कुल माय को अच्छा लगेला ई सब माइक में ना बोले के चाहिए अतना एक कहला मत पिनी के जा इतना एडवांस बार के 34 आधा बजे ओकर उपनाम मंदर तू ठीक बा भले भले उनका के बाघ से बकरी बनाओ लेकिन और कुछ रहा तो मार लगा भाई बड़ी सुंदर कहतनी हो का झलवा एक इनकरा जस बेहाया का करी अरे काहे छोड़ के चल गई नहीं हो सब लोग बैठले बटे ओहा के मंच का छोड़ के चल गई नहीं ऐसे कहिले का मनीष भैया एगो तो हमें नचरिया बोले लेना आज जब बोले लेनो चिन्हा जले तो हमार अच्छा बोले ले बेचारे बड़ी सुंदर गीत संगीत रवरा सब है सुनानी हमरा बड़ी सुंदर कलाकार के मुखार से नमो बार बार भोर पड़ जाता है मेरे में के दौरी अरे मनीष जी बड़ी सुंदर गीत गौनाई बनी हो चाचा जी एगो बात कहनी हो यहाँ के कि वो हमरा से गावता नहीं वो हमरा से गावता नहीं अरे का बोले के पहले सोच समझ के बोली अच्छा केम नाम दहला उखाड़ के आई हम दे तनी आई घर मुड़ी रोपले बन दे आई हम नोच के देता नहीं गोडी में से पता बा रबर लगा के धोइले बटे कहां से मिली वो पागल पर मिली गीत संगीत करे आइल बनी त गीत संगीत करी चाचा जी हमू त गइबे कनी रे के प्यार आशीर्वाद मिलल हटे आई हो के त गावत बनी तू गावत रह तू फेकरत रह गावत तनी ठीक बा लेकिन रीड पकड़ के चली जंग रीड बजत हटे अरे मर्द दिन पर दिन क्या भइल जाता मनीष भैया रवा गावत तनी आई जगदम्बा फिल्म्स में एगो हमरो स्टूडियो बा ओ जी रियाज कराम से हारमोनिया पर या के कहा तनी कि मनीषा जी गावत तारू ठीक बटे आवेली मनीषा जी गावत तारू ठीक बटे लेकिन कदू केसट वाला गीतवा गावत तारू माने हम चाहे केसट वाला गाई चाहे दुगोला में के गाई गीतवा तो हमारे होते तो तू काहे किसर में गइला बारो फटाफट जब ये का गइला बारो रहे दिया ना उठी बेचारा थाक गइल बनी रहे दिया राधा ड्रैगन जब यहाँ गए कहत नहीं जब तू केसट वाला गीत गावत तारू इहो के त कहबे कनी कि फटाफट वायरल भोजपुरी से हमहु गौले बनी उहे गीतिया गावत तनी भला हम गलती कर देनी हो भला हम गलती कर देनी रे कहे गलती करनी हो ए का गइलो कान धके उठ बैठ करा भाई कान धके उठ बैठ आराम से बैठी जहां बानी तहां शांति से बैठी छोड़ दी अभी आई तनी गीत संगीत से सावरिया रे
सब सेटिंग हटे ई सब कलाकारी ह चाचा जी ई सब कलाकारी ह आ उ सब बनिहारी हटे हाजिरी करता बड़ा सुंदर एगो गीत गइनी सुमरन में हाँ कि बोले बोल रे पतरकी हाँ दादू हमरा से पटबे कि ना अच्छा अरे दादा हो इतना सुंदर और मुंह लेले बनी पटे खातिर लोग तैयार रही रहो मुंह बना दो बुझा कचराइल बेंग हम गौनी ह कैसे कि हमारा बोलतवा पर कहियो बैठका जंग गावत तनी उमर औरा ना गइल हो जंग गीतों में बा उमर औरा ना गइल हो कैसे कि हमारा बोलतवा पर कहियो बैठका हर सतावे किना तो बोल रे पतरका लेकिन मोट बने नो हाँ बोल रे होई मोटका अहे लईकी से फोटबे ई लईकी हई अच्छा रे दादा हंसती रही ब्यास जहां बनी तहां हंसती ब्यास रही जी हमरा कहत रहा मोटका मोटका अपना देखलो शरीर दोबारी बार और दोबारी रस पिए के पड़ी यही लाइक के सहारे औरत अपना मर्द के लगे फोन कइले बड़ी कोई हाली तरह के मसरक रंगे हाथों धोइले बनी होटल औरत अपना मर्द के लगे फोन कइले बड़ी कहतरी ए राजा जी बोला रानी जी फोन दो बाप रे तनी आराम से औरत अपना मर्द के लगे फोन धरावे खाती अपना मर्द के लगे फोन धरावे खाती अपना देवर के लगे गइली बिया ब्यास जी अपना देवर के लगे गइली बिया देवरा से कहतिया ये देवर जी बोला श्रीमती भौजी देवी जी अरे बाप रे संस्कारी देवर हां संस्कार देवर बादेवर तनी अपना भैया के नंबरवा दी ना काहे बड़का मुंह के देम तो ना काम चली ओही जी बारे ओही ओ जी जिनिए बारे बहरब है ठीक बटे लेकिन सब बात बड़का बुझे से थोड़ी ना बतियावल जाई अच्छा भैया के ले अपना भैया के नंबर दी तो लिख बोले 94 400 कुल्हा प 94 400 कुल्हा पर आउट नंबर हो मुस्कान के झूला प धराव आरोटेल के हो बे एयरटेल के धराव टुस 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 नया रिंगटोन हेलो इस रूट की सभी लेने व्यवस्था कृपया 9 महीना बाद डायल करो ना जाई त व्यस्त ए देवर जी का हो ई तो 9 महीना बाद डायल करे के कहता है व्यस्त लागत ई व्यस्त लगता दोसर दी दोसर लिख बोले 94 412 प 94 412 पर आउट नंबर हो मुस्कान के डाड़ी प टुस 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 उठाइए ना हां मनीष हजल में घुस जाइए ना हाँ, गाड़ी में, फोना गाड़ी में। फोना गाड़ी में हेलो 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 रेडियो नेपाल हो तपाईँ को अनुरोध मा भोजपुरी फिल्म गाना सुने भयो राति राम्रो राम्रो छ हाम्रो नेपाल में चिङ चिङ टिङ टिङ पिङ पिङ गाना सुनन्छ ए देवर जी काहे इतना मजाक करत नहीं अब लई है मजाक भौजी से ना कह जरा तो मौसी से कह जरा ई त बुझा त कोनो हिंग बेचवा के लगे धोले ले बा हिंग बेचवा के लगने दोसर दी तो लिख बोले 94 400 चुक चुक 94 400 चुक चुक अब 95 500 फूट फूट टुस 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 पिलिली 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 धइले बा हेलो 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 के राजा यात्रीगण पे ध्यान दें जो गाड़ी सीवान से चलकर लुधियाना जाने वाली जनसवा एक्सप्रेस
अपने निर्धारित समय 6 महीना विलंब चली सुविधा के लिए कह दे। ए देवर जी का हो? काहे इतना खेला कोइले बन अरे खेला कोइले रे स्टेशन पे पहुंचावे खातिर स्टेशन पे अच्छा। पहुंच गइल। अब की लास्ट नंबर दी अच्छा तो ओकरा से रोड़ा खेला कोइले बनी बोली तो लिखो बोली 90061 90061 8638 धरावा धरावा हेलो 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 के राजा जी हाँ तू डार्लिंग जी बोलता रो। ए राजा जी का हो रारू गोड़ छू के गोड़ लगता है। जाई हो गोड़ पहुंचल बा का ए राजा जी का हो रौरा तनी कम हो माया नहीं खे हाँ नए नए बियाह शादी कोई नहीं हाँ हई शरीर छोड़ के हाँ घर छोड़ के रौरा बाहरा में बानी हम पल के पीरियड में चले घर। ए राजा जी रौरा से हम एगो कुछ कहल चाहतनी का हो हमरा रुपया पैसा कुछ ना चाहिए बस रौरा आँखी के सोझा रही हाँ हम समझम कि सारा संपत्ति हमरा लगही रे तो आखी के सोचा हमार बाबूजी नहीं खान उनके से बोर बाजार करा सोच तरह की तरह कुछ चीना ले लाई हम हमरा कुछ चिन्ह ना चाहिए तरह सोच रहे गोल में कोई छूछी ले ले छुची होला हमरा उहो ना चाहिए तो घेटी में पा ले ले तनी लो हमरा उहो ना चाहिए तो का चाहे हम बस इतने चाहतनी कि रौरा हमरा लगे रहो अच्छा रौरा पता ही बिटोर के ले आई तो हम बुझम जब मोय पूरा नोटे धरता देखो ना तेरा याद है हम कितना दुबरा गल बने तो जीत करता रहूं तो हम ट्रेन कटा लेते हैं टिकट पे उधिया का चली जाता नहीं तब जल्दी आ जाइबो औरत कहतरी कैसे बाबा और अतिया कहतिया से और काना भाव में कहतिया टूटा ही पलानी में तरस जवानी ओई रौरा मुंह तो बोले बनी नु हमरा लाज लगत है काहे औरत कहतरी कैसे टूटा ही पलानी में तरस जवानी ओई लागल दिलवा में हटी लागल दिलवा में हटी आई के कई बहिया लागल दिलवा में टूटा ही पलानी में तरस जवानी ओई औरत कहतरी कैसे लागल दिलवा में हटी लागल दिलवा में हटी आई के कई
आजकल चाहे गीत संगीत के मतलब हाँ ओ ध्यान व्यास जी, ए जी मेहनत होला। ओ व्यास जी, गीत संगीत के मतलब हाँ ई भई ना ए तो 3000 मिलता कि चारों चित्त गिर जाई, पागल के रूप बना ली, ओरिजिनल रो पागले लागत नहीं। मौसा के और तारी कह तारी कैसे कैसे दूसरे कि जब से गावा नहा करैला जी ये आपा क्वालिटी परदेश बार हो। कौना भाव से कि जब से गावा नहा करैला परदेश बार पापा जी एक कन्या औरत कह तरी कैसे कि तू नहीं जानत तारा कि हम जियत कैसे बानी, बानी तू नहीं जानत तारा कि हम जियत कैसे बानी, अपन फाटल करे जवा के सियत कैसे बानी। औरत कह तरी कैसे जब से गावा ना करैला परदेश बार हो। कैसे भेजल घादा वाना ये कहूँ सोन देश बारा ए भाई हम अपने के पात्र क्षेत्र बने बचा के नाचो ब्यास जी रौरा गीत बनी है ये वाला, लेकिन पहले ध्यान से रौरा सुन ले के चाहे जे केंग गीतिया रलत होते। बोला कैसे संहरी जवनिया के, कैसे संहरी जवनिया के, कैसे संहरी जवनिया के। औरी कहतारी घर छोड़ के गई बारा पानिया के, घर छोड़ के गई बारा पानिया के, घर छोड़ के गई बारा पानिया के। लास्ट में औरतिया कहतिया कैसे हारा रूप में सारा जाई के पारा देश में समझाइबा पाइया जल्दी समझाए लगल दिलवा में हटी